पूजामि ओम शुभगाय नमः ओम एकदंताय नमः ओम कपिलाय नमः ओम गजकर्णकाय नमः ओम लंबोदराय नमः ओम विकटाय नमः ओम विघ्नराजाय नमः ओम धूमकेतवे नमः ओम गणाध्यक्षाय नमः ओम बालचंद्राय नमः ओम गजाननाय नमः ओम वक्रतुंडाय नमः ओम सूर्पखंडाय नमः ओम हिरण्मयाय नमः स्कंदभोरजाय नमः ओम सर्वसिद्धिप्रदायकाय नमः ओम श्री बालगजानन देवताभ्यो नमः श्री लक्ष्मी गणपति देवताभ्यो नमः ओम ह्रीं मित्ररवे सूर्यमहानकगभूष हिरण्यगर्भ मरीचि आदित्य सवितृवर्क भास्करेभ्यो नमः ओम ह्रीं मित्ररवे सूर्यमहानकगभूष हिरण्यगर्भ मरीचि आदित्य सवितृवर्क भास्करेभ्यो नमः ओम नमस्तेस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यंबकाय त्रिपुरांतकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकंठाय मृत्युंजयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः ओम ऐं कै ऐलरीं क्लीं स कलडीं सौः सकालाहरीं श्रीं श्रीमात्रे नमः ओम ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कै ऐलरीं क्लीं स कलडीं सौः सकालाहरीं श्रीं श्रीमाता श्री भारके श्रीमत् सिंहासनेश्वरी जगन्नूढ़ समुदा दिवकार समुचिता ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कै ऐलरीं क्लीं स कलडीं सौः सकलाहरीं श्रीं उज्जत्वानु सहस्रवा चित्रवा समृता रघुस्वरूप हसट जागृता कारांगुशोसला ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कै ऐलरीं क्लीं स कलडीं सौः सकलाहरीं श्रीं मनोरभे शुभदन्नाभ चंद्रमात्र सायिका निजारण प्रभापुरामचित ब्रह्मांड मंडला ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कै ऐलरीं क्लीं स कलडीं सौः सकलाहरीं श्रीं चंबका सुगन्नाग सुगंध गलतिया कुरेन्द्र श्रेणी करत्कोटि रमणदा ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कै ऐलरीं क्लीं स कलडीं सौः सकलाहरीं श्रीं अष्टमी चंद्रभ्राजा तिलकस्थलशोभिता मुखचंद्रलंकाभामृणाभिषेचका ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कै ऐलरीं क्लीं स कलडीं सौः सकलाहरीं श्रीं मदनस्वरमांगल्या गृहोत्तरणजलिका भक्तिलक्ष्मी विवाह चरणभीलावलोचना ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कै ऐलरीं क्लीं स कलडीं सौः सकलाहरीं श्रीं नवचमुखपुष्पाभानासा दण्डभ्राजिता ताराकान्तिरस्कारिणसा वर्णभास्रा ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कै ऐलरीं क्लीं स कलडीं सौः सकलाहरीं श्रीं गतमजनिलता कन्नपुरमनोहरा ताडंगी गिळिपुतात पुरोडमंडला ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कै ऐलरीं क्लीं स कलडीं सौः सकलाहरीं श्रीं मद्राजराधरसा परिपाबोलभूः नवत्रम श्रीञ्जकार जनचदा ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कै ऐलरीं क्लीं स कलडीं सौः सकलाहरीं श्रीं सुतिज्जांकुराकारादियं द्योतला कर्पूरवटिकामोदा समाकृष्णदिगेन्द्रा ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कै ऐलरीं क्लीं स कलडीं सौः सकलाहरीं श्रीं निस्सल्ला माधुर्या विनिर्वचित खच्चवे मंदस्वत प्रभापुरामचित कमेश मनसा ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कै ऐलरीं क्लीं स कलडीं सौः सकलाहरीं श्रीं कलागल सदृशा शुभ श्री विराजिता कामेशपत मंगल्या सूत्र सुभिदेन्द्रा ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कै ऐलरीं क्लीं स कलाहरीं सौः सकलाहरीं श्रीं गणकांगयुराकमनी विजानुधा रत्नग्रेवी जनता कलोला मुक्ता फलानुदा ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कै ऐलरीं क्लीं स कलडीं सौः सकलाहरीं श्रीं कमेश्वर परमरत्मणे प्रथमनस्तने नाभ्यालमालभ्रमाणे लताफलविजिते ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कै ऐलरीं क्लीं स कलडीं सौः सकलाहरीं श्रीं लक्ष्मीणमणताधारातासामुण्डेविज्मा सर्वभारतमिच्छापुट्टबन्धुवलित्रे ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कै ऐलरीं क्लीं स कलडीं सौः सकलाहरीं श्रीं अरुण अरुण घोस्तमा वस्त्रवास्पत्कड खडीदडे रत्नगणकारं ह्यारसनाथमूषिता ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कै ऐलरीं क्लीं स कलडीं सौः सकलाहरीं श्रीं कमेश्या सौभाग्यामर्थोर्धयानदा माणिक्यमुकुटाकाराचानुदैवराजिता ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कै ऐलरीं क्लीं स कलडीं सौः सकलाहरीं श्रीं इंद्रगो प्रक्षिप्ता स्मरणतोडामजिंका गोडगल्भा कूर्मश्चेष्टोर्नानदा ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कै ऐलरीं क्लीं स कलडीं सौः सकलाहरीं श्रीं नकदित संजना समुच्चनतमोगुणः पददेवरभाजलापराकृतस्वरूपः ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कै ऐलरीं क्लीं स कलडीं सौः सकलाहरीं श्रीं सिंजारमणविंचरामण श्रीपदाम्बुजा वराणिमतकमला महारामक्षवतिः ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कै ऐलरीं क्लीं स कलडीं सौः
सकला ह्रीं श्रीं सर्वारुणानमत्यांगी सर्वाभरणभूषिता शिवकामेश्वराङ्गस्ता शिवासुधीनलभा ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं सकलडिं सौः सकला ह्रीं श्रीं सुमेरु श्रृंगमिच्छस्ता श्रवणकरणायिका चिंतामणि गृहान्तस्था ब्रह्मासन सदा ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं सकलडिं सौः सकला ह्रीं श्री महावत्माणि संस्थागतमनुभासने सुधा सकरमच्छस्ता कमाक्षी कमदायिने ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं सकलडिं सौः सकला ह्रीं श्रीं देवर्षण संगाता स्वीवनात्मिवा भंडासुरेक्ता शक्तिशरा समर्था ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं सकलडिं सौः सकला ह्रीं श्रीं संवत्करी समारूढ़ा संदर्भसेवता अश्वारूढ़ा तिष्ठात स्फुटगुडिव्रावृता ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं सकलडिं सौः सकला ह्रीं श्रीं चक्रराजरधारुणा सर्वाधिवर्षिता हे चक्रधारणा मुद्रिणी प्रसेविता ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं सकलडिं सौः सकला ह्रीं श्रीं किरिचक्रधारुणा दण्डाधिवर्षिता ज्वालामल्लिकाक्षिप्तां हृदयकारमुचिका ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं सकलडिं सौः सकला ह्रीं श्रीमण्ड संयुक्ता शक्ति विक्रमर्षिता नित्यावराक्रमाटोपा निरीक्षण समुच्चका ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं सकलडिं सौः सकला ह्रीं श्रीमण्डपुत्रोदिक्ता बालावकरणन्ता मन्त्रिण्यम्बावृक्षता विषङ्गवतुषिता ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं सकलडिं सौः सकला ह्रीं श्रीं शुक्रपरणहरणा वाराहि वीरणता कामेश्वर मुकालोका कल्पित श्री गणेश्वरा ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं सकलडिं सौः सकला ह्रीं श्री महागणेश्वर मुन्ना विघ्नेश्वर परिषदा भंडा सुरेंद्र निर्मुक्ता शस्त्रवृक्षस्रवष्णे ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं सकलडिं सौः सकला ह्रीं श्रीं कराङ्गुलीनगुत्पन्ना नारायण साकृतिः महापशुपतास्त्राग्ने निर्दिग्धासुरसैनिका ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं सकलडिं सौः सकला ह्रीं श्रीं कामेश्वरास्त्रदिग्धासमुण्डासुरजनिका ब्रह्मवेन्द्र महेन्द्रादि देवसोस्तविः ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं सकलडिं सौः सकला ह्रीं श्रीं मरणेत्राण संदिग्धा कम संजीवनुषिधे श्रीमद्भागवकोटिका सुरुमुखमंगजा ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं सकलडिं सौः सकला ह्रीं श्रीं कंठातः कटिपर्यन्तामच्युकुटस्वरूपिणे शक्तिकोटयदापन्नाकच्युतो भगधारणे ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐलह्रीं क्लीं सकलडिं सौः सकला ह्रीं श्रीं मूलमन्त्रात्मका मूलगुणत्रिकलेबरा कुलामृतगिरिस्काकुटसङ्केतफलने ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं सकलडिं सौः सकला ह्रीं श्रीं कुलाङ्गना कुलान्तस्था कौलिने कुलयोगिने अकुला संयान्तस्था संध्याचरतत्परा ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं सकलडिं सौः सकला ह्रीं श्रीं मूलाधारैकलया ब्रह्मगणितभेदिने मणिपुरान्तरित्ता विष्णुगणितभेदिने ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं सकलडिं सौः सकला ह्रीं श्रीं आज्ञाचक्रान्तराणस्तारुद्रिगणितभेदिने सहस्राराम्बुजारुणावदा सदा सारावर्षिणे ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं सकलडिं सौः सकला ह्रीं श्रीं तटिलता समरचे चक्रोपर संसदा महाशक्ति कुंडले विस्तंदने से ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं सकलडिं सौः सकला ह्रीं श्रीं भवानी बाबरागम्या भवानी कुटारिका भद्र प्रियापत्रमूर्ति भक्त सौभाग्यदायिने ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं सकलडिं सौः सकला ह्रीं श्रीं भक्तिप्रिया भक्तिमया भक्तिवस्यापयापः श्यामभि सरधारच्या सर्वाणि सर्वदायिने ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं सकलडिं सौः सकला ह्रीं श्रीं शङ्करी श्रीगिरि सद्भिः सरचिदनुभारणा सातोदरी शांतवती निराधार निरंजना ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं सकलडिं सौः सकला ह्रीं श्रीं निर्लेपा निर्मला नित्या निराकारा निराकुला निर्गुणारिश्ला संता निष्कामा निर्भुप्रभा ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं सकलडिं सौः सकला ह्रीं श्रीं नित्यमुक्ता निर्विकारा निष्प्रपञ्चारणाश्रिया नित्यशुद्धा नित्यबुद्धा निर्विचारणन्तरा ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं सकलडिं सौः सकला ह्रीं श्रीं निष्कारणः श्लङ्का निर्वादिनेश्वरा
नीरागार रागमद्री निर्मदा मदनासने ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कैलरीं क्लीं वत्स कलनीं सौः सकलानीं त्रीं निचन्दानि निरहङ्काराणि निर्मोह मोहनासने निर्मोहं तान्त्रीं स्वभावपनासने ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कैलरीं क्लीं वत्स कलनीं सौः सकलानीं त्रीं निष्क्रोधा क्रोधशमनीर्लोभालोपनासने निस्संशयासंशकिनीर्भुवनासने ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कैलरीं क्लीं वत्स कलनीं सौः सकलनिं त्रीं निर्विकल्पा निराबाधा निर्भेद वेतनाश्री निर्नाशामृत्युमदने निष्क्रिया निष्परिग्रह ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कैलरीं क्लीं वत्स कलनीं सौः सकलनिं त्रीं निस्त्राणशिखरा निरपाय रणच्या दुर्लभातुर्कमातुर्कादुःखं सुखप्रदा ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कैलरीं क्लीं वत्स कलनीं सौः सकलनिं त्रीं दुष्टदुरा दुराचरसमनी दोषवचिदा सर्वज्ञा सुन्दरगन्ना समानादिकवचिदा ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कैलरीं क्लीं वत्स कलनीं सौः सकलरीं त्रीं सर्वशक्तिमयी सर्वमङ्गलाशक्तिप्रदा सर्वेश्वरी सर्वमहेश्वरमन्त्र सुरमणे ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कैलरीं क्लीं वत्स कलनीं सौः सकलरीं त्रीं सर्वयन्त्रात्मका सर्वतन्त्ररूपा मनोरमणे महेश्वरी महादेवी महालक्ष्मी वरुणप्रिया ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कैलरीं क्लीं वत्स कलनीं सौः सकलरीं त्रीं महारूपा महापूजा महापतकनाश्री महामाया महासत्ता महाशक्ति महारथे ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कैलरीं क्लीं वत्स कलनीं सौः सकलरीं त्रीं महाभोगा महेश्वर्या महावीर्या महाबला महाबुद्धि महासिद्धि महायुगेश्वरेश्वरी ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कैलरीं क्लीं वत्स कलनीं सौः सकलरीं त्रीं महातंत्रा महामंत्रा महायंत्रा महासना महायक्रमारज्या महाभैरवपूजिता ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कैलरीं क्लीं वत्स कलनीं सौः सकलरीं त्रीं महेश्वर महाकल्पा महाताण्डवसाक्षिणी महाकविश्वेशी महात्रिपुरसुन्दरी ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कैलघ्रीं क्लीं वत्स कलनीं सौः सकलाघ्रीं त्रीं चतुष्षष्टुभुजाराज्ञा चतुष्षष्टामहे ओम चतुष्षष्कलामहे महाचतुष्षट्यग्नि गणसेविता ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कैलरीं क्लीं वत्स कलनीं सौः सकलानीं त्रीं मणिविद्या चन्द्रविद्या चारुरूपा चारुहासा चारुचन्द्रकलाधरा ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कैलरीं क्लीं वत्स कलनीं सौः सकलाघ्रीं श्रीं चराचर जगन्नाथा चक्रराजनिकेतना पार्वतीपुत्रनापुत्रा शुभप्रभा ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कैलरीं क्लीं वत्स कलनीं सौः सकलाघ्रीं श्रीं पंचप्रतसनास्थिना पंचमनस्वरूपिणे जन्महे परमानन्दा विज्ञानघनरूपिणे ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कैलरीं क्लीं वत्स कलनीं सौः सकलाघ्रीं त्रीं ज्ञानज्ञात्रेर्बाधर्माधर्मचिदा विश्वरूपा जगन्ने सुबन्दिते सात्मगा ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कैलरीं क्लीं वत्स कलनीं सौः सकलाघ्रीं त्रीं सुप्ता प्रज्ञात्मगा तुर्या सर्वावस्थावचिदा स्वस्तिकर्त्रे ब्रह्मरूपा गुप्त्री गोविन्दरूपिणे ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कैलरीं क्लीं वत्स कलनीं सौः सकलाघ्रीं त्रीं संहारिणी रुद्रुवा दुरोधनगरेश्वरी सदा शुभानुकृता पंचविष्णुमारायणः ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कैलरीं क्लीं वत्स कलनीं सौः सकलानीं त्रीं मोहनमण्डलपच्चस्थापैरिकुमारिणे पद्मासुराभूदेवतुराभु सहोदरे ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कैलरीं क्लीं वत्स कलनीं सौः सकलानीं त्रीं उन्मेषमुत्पन्ना विपुन्मुनामणिः सहस्रशिरीर्भद्रा सहस्राढ्ये सहस्रवत् ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कैलरीं क्लीं वत्स कलनीं सौः सकलानीं त्रीं अब्रह्मकटजन्यवर्णाश्रविधायिने निजाज्ञारूपिणी महापुण्यफलप्रदा ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कैलरीं क्लीं वत्स कलनीं सौः सकलाघ्रीं त्रीं सुरतशमदसुन्दरी कृतमाताविजुलिका सकलागन्धुहा सुक्तिसमुटमोत्तिका ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कैलरीं क्लीं वत्स कलनीं सौः सकलानीं त्रीं पुरुषार्थप्रदा पूर्णा भोगिनी भुवनेश्वरी अम्बिकानाथनिद्रा हरिप्रेमेन्द्र शिविदा ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कैलघ्रीं क्लीं वत्स कलनीं सौः सकलाघ्रीं त्रीं नारायणेनाद्रूपानमुर्वचिता ह्रींकारी धीमति उच्चायोपदेवचिता ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कैलरीं क्लीं वत्स कलनीं सौः सकलरीं त्रीं राजराजाच्युतार्ज्ञीरंजारजलोचना रंजने रमणैरस्यारणत्किङ्कणमेखला ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कैलरीं क्लीं वत्स कलनीं सौः
सकल ह्रीं श्रीं रमा रकेन्द्रवतनार्द्रुपार्थ प्रिया रक्षागिनी रमा रमणमटा ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कै ऐलरीं क्लीं सकलनीं सौः सकल ह्रीं श्रीं कामया कमकलारूपागतम कुसुमप्रिया कल्याणी जगदीगंधा करुणार सागरा ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कै ऐलरीं क्लीं सकलनीं सौः सकल ह्रीं श्रीं कलापति कलालभाकान्ता कादम्बरी प्रिया वरदावमनहिना वर्णिमतिफला ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कै ऐलरीं क्लीं सकलनीं सौः सकल ह्रीं श्रीं स्वादिकावेद विद्याविद्यावासिने विधात्री विजयने विष्णुमाया विलासिने ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कै ऐलरीं क्लीं सकलनीं सौः सकल ह्रीं श्रीं क्षेत्र स्वरूपा क्षेत्री से क्षेत्र क्षेत्रज्ञमालने क्षेयवर्ति मुक्ता क्षेत्रवाण समुचिता ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कै ऐलरीं क्लीं सकलनीं सौः सकल ह्रीं श्रीं विद्यामलावंजावंतार जन्मस्थला भक्वादिनी वम केसी महिनमंडलवासिने ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कै ऐलरीं क्लीं सकलनीं सौः सकला ह्रीं त्रिमुक्तिमृतकर्तिका पुष्पाश मोचने समृता शेषमाषाणा सदा चरणप्रमृतिका ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कै ऐलरीं क्लीं सकलनीं सौः सकल ह्रीं श्रीं तापत्रयाग्नसतता समाक्लासिन्द्रिका तरणीय तापसारज्जातनमज्जातमोभः ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कै ऐलरीं क्लीं सकलनीं सौः सकल ह्रीं श्रीं चितसत्वदलक्षार्दाजदेकरसुरमणे सात्वानत्रभूता ब्रह्माद्यानन्दसन्ते ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कै ऐलरीं क्लीं सकलनीं सौः सकल ह्रीं श्रीं बराबरचित्कृपा सिन्धि प्रदेवता पश्चिमावैकिरवरवाग्धवान संस्का ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कै ऐलरीं क्लीं सकलनीं सौः सकल ह्रीं श्रीं कामेश्वर प्रणनाड़ी कृतज्ञा कंबूजदा श्रृंगार संपूर्णा जया जालांतर सदा ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कै ऐलरीं क्लीं सकलनीं सौः सकल ह्रीं श्रीं ऊर्जान विनिलया मुन्दमंडल वासिने रहोय क्रमारज्जारहस्तरमणदर्पदा ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कै ऐलरीं क्लीं सकलनीं सौः सकल ह्रीं श्रीं सत्यप्रसादिनी विस्ताक्षिणी शाट्युर्जिदा षडंग देवतायुक्ता षट्कुंज भरपूरदा ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कै ऐलरीं क्लीं सकलनीं सौः सकल ह्रीं श्रीं नित्यकलना निर्माण सुखदाये नित्या षोडशिकारूपाश्रीकंठार्थ शरीरणे ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कै ऐलरीं क्लीं सकलनीं सौः सकल ह्रीं श्रीं प्रभावती प्रभारूपा प्रसिद्धा परमेश्वरी बोलप्रकृतिर्व्यक्ता व्यक्ताव्यक्तस्वरूपिणे ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कै ऐलरीं क्लीं सकलनीं सौः सकल ह्रीं श्रीं यापनी विधाकारा विद्यास्वरूपिणे महाकविश्रीणा कुमुदा क्लाद कुमुदे ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कै ऐलरीं क्लीं सकलनीं सौः सकल ह्रीं श्रीं भक्तार्थभेदा भानुमत्भानुसन्धे शिवदूती शिवाराध्या शिवमूर्ति शिवङ्करे ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कै ऐलरीं क्लीं सकलनीं सौः सकल ह्रीं श्रीं शिवप्रिया सुभरा शिष्टेष्टाष्टभुजधा अपरमया सुप्रकाश मनोवाचम गोचरा ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कै ऐलरीं क्लीं सकलनीं सौः सकल ह्रीं श्रीं चिच्चिक्तिहतनारूपा शरीरात्मा गायत्री व्यावृधिञ्जाति जीवदर्शेवदा ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कै ऐलरीं क्लीं सकलनीं सौः सकल ह्रीं श्रीं निस्सीं हिमानि तत्पासनात्मेव सदा निस्सीं हिमानि च्यवनामसारणे ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कै ऐलरीं क्लीं सकलनीं सौः सकल ह्रीं श्रीमद्गुरुदत्ताक्षिपदपाणगणभूः चन्द्रदिग्धाङ्गी चम्पी कुसुमप्रिया ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कै ऐलरीं क्लीं सकलनीं सौः सकल ह्रीं श्रीं कुशला कोमलाकरा गुरुकुलाकुलेश्वरी कौला कौला कुला कुंडालया कौलमार्ग तत्वसिद्धा ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कै ऐलरीं क्लीं सकलनीं सौः सकल ह्रीं श्रीं कुमारगणाध मातुष्टि पुष्टिर्मतिरुते शांति स्वस्मदे कांतिर्नंदिनी विग्रहनाशने ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कै ऐलरीं क्लीं सकलनीं सौः सकल ह्रीं श्रीं तेजोति त्रिनयनालोलाक्षिकमरूपिणे पालनीं श्रीमाता वलयाश्रवस्त्रे ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कै ऐलरीं क्लीं सकलनीं सौः सकल ह्रीं श्रीं सुभकीनली सुब्रोः शोभना सुरनायिका कालगण्डी कालमती शोभने सुष्पुरूपिणे ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कै ऐलह्रीं क्लीं सकलनीं सौः सकल ह्रीं श्रीं विच्रेश्वरी वामदेवी वयोवस्थावर्जिता सिद्धेश्वरी सिद्धविद्या सिद्धमाता सस्रे ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कै ऐलरीं क्लीं सकलनीं सौः
सकलानिं त्रीं शुद्धचक्रलिया रक्तवर्णातिरोचना खट्वाङ्गादिवर्णावतनैः समृता ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं सकलनिं सौः सकलानिं त्रीं वायुस्थानप्रियात्मकस्तापसुलवेङ्करी अमृतादि महाशिक्षमृता ढक्नेश्वरी ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं सकलनिं सौः सकलारिं त्रिमणहादपजलियाश्चमावतनुत्वया दौष्ट्रोज्ज्वलाक्षमालधरार्धुरसंसदा ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं सकलनिं सौः सकलनिं त्रीं कालरात्यासिक्योगृतासिक्योदनप्रिया महावीरेण वर्तारकिञ्जम्बासुरुणे ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं सकलनिं सौः सकलनिं त्रिमणिपुराभिलयावतरत्रयसंयुता वज्रादिघायुधोपिताडमर्यादिभिरावृता ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं सकलनिं सौः सकलनिं त्रीं रक्तवर्णामं सरिष्ठाकुडानप्रतमनसा समस्त भक्त सुखदा लकिञ्जम्बा सुरमणे ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं सकलनिं सौः सकलारिं त्रीं स्वादिष्ठानं चिक्ता चतुरोक्त मनोहरा सोलाध्या समन्नापितमन्नादिर्विधा ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं सकलनिं सौः सकलानिं त्रीं यदोरष्टामधिप्रियतामन्दिन्या सुनता तद्यान्ना सक्तवृद्या काकिनीरूपधारणे ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं सकलनिं सौः सकलनिं त्रीं मूलाधारामुचारणामञ्चवक्त्रा संसुधा अंकुशादिप्रहरणा वरदादिनिषेविधा ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं सकलनिं सौः सकलनिं श्रीमद्गोधरासिक्तीर्था सकिञ्जम्बासुरुणे आज्ञाचक्रां न्यासुकलवन्नाशरणारणा ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं सकलनिं सौः सकलनिं श्रीमत्सा संस्था अंशवदेवक्षमृता हरिद्राणकिरस्काकिनीरूपधारणे ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं सकलनिं सौः सकलानिं त्रीं सहस्रदलपद्मस्था सर्ववर्णोपसुधा सर्वायुधरा शुक्लसंसदा सर्वतोमुखे ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं सकलनिं सौः सकलनिं त्रीं सर्वोदराप्रतीता यकिञ्जम्बासुरमणे स्वाहा सुधामतिर्मेधा सुदेः स्तुतिरणोत्तमा ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं सकलनिं सौः सकलनिं त्रीं मुञ्जीकीर्तिपुण्यलभ्या पुण्यश्रवणकीर्तना पुलोमजाक्षता बन्धुमोचरी बन्धुरालका ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं सकलनिं सौः सकलाहरीं श्रीमिमर्सुरमणि विद्यावीतादि जगत्प्रसूः सर्वव्याधिपरसमने सर्वमोर्चो निवारणे ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं सकलनिं सौः सकलनिं श्रीमग्रहण्या किञ्चिरूपाकल्कल्मणासने गात्यायनी कालांतरी कमलाक्षि निषेविधा ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं सकलनिं सौः सकलाहरीं त्रीं ताम्बूलमूर्तिमुखी दानवी कुसुमप्रभा मृगाक्षि मोहिनी मुख्यामृतानिमित्रूपिणे ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं सकलनिं सौः सकलाहरीं त्रीं नित्यतृप्ता भक्तिनिधेनेन्द्रिनिखिलेश्वरी मैत्र्यादिवासनालभ्या महाप्रलयसाक्षिणे ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं सकलनिं सौः सकलाहरीं श्रीं पराशक्ति वनानस्था प्रज्ञान गणरूपिणीमात् विमाल संस्था मत्रिका वनरूपिणे ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं सकलनिं सौः सकलाहरीं श्री महाकैलास निलयामंडल मणितूर्धा महायादयामूर्ति महासम्रासरणे ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं सकलनिं सौः सकलाहरीं श्रीमात्मविद्या महाविद्या श्रीविद्याकं सेविधा श्री षोडशाक्षरी विद्या त्रिकूटाकमकोटिका ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं सकलनिं सौः सकलाहरीं श्रीं कटाक्षिं गिरिपदा कमलकोटिसेविधा शिरस्सदा चन्द्रनिभा फलस्तेन्द्रप्रभा ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं सकलनिं सौः सकलाहरीं श्रीं हृदयस्थारूपणिख्या त्रिकोणन्द्रदेविका दाक्षायणी दक्षेन्द्री दक्षिणासने ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं सकलनिं सौः सकलाहरीं श्रीं धरान्तुलदीर्घाक्षीधरः सुचलमुखे गुरुमूर्ति गणदे गोमाता गोजनमोह ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं सकलनिं सौः सकलाहरीं त्रीं देवी श्रीधरनिधिस्ताधराकसुरमणे ऋतुमनमुख्यराकान्तादितिमण्डलभूषिता ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं सकलनिं सौः सकलाहरीं श्रीं कलात्मका कलानधा कव्यालपुनोदने सच्चामर्णवामणि सुविदक्षिणसेविधा ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं सकलनिं सौः
सकलारीं श्रीं आदिशक्तिर्मेत्मा परमा पावनकृते अनेक कोटि ब्रह्मांड जननी दिव्य विग्रह ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐं क्लीं सकलरीं सौः सकलरीं श्रीं क्लीं कारी केवलाकुशा केवल्यपुत्रायिने त्रिपुरा त्रिजगत्पञ्जा त्रिमूर्ते श्रीदशेश्वरे ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐं क्लीं सकलरीं सौः सकलरीं श्रीं त्रियक्षरे दिगन्धाढ्या सिन्दूरतिलकासिता उमा शैलेन्द्रतनया गौरीगन्धर्व शिवधा ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐं क्लीं सकलरीं सौः सकलरीं श्रीमस्तगर्भा स्वर्णगर्भा वरदामगधीस्त्री ज्ञानदा ज्ञान विग्रह ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐं क्लीं सकलरीं सौः सकलरीं श्रीं सर्ववेदांत समेत्याश्चानंद स्वरूपिणे लोपावंतराच्यता लीला क्लुप्त प्रमाण मंडला ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐं क्लीं सकलरीं सौः सकलारीं श्रीमद्दृश्यादुर्हिता विज्ञा त्रिवेद्यपूजिता योगिनी योगिधाज्ञा युगानंद दिगंतरा ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कैलह्रीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं श्रीमिच्छाशक्ति ज्ञानशक्ति क्रियाशक्ति स्वरूपिणे सर्वाधारा सुप्रतिष्ठा सद्रूपधारिणे ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कैलह्रीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं श्रीमस्तमूर्तया त्रिलोक्यात्रा विधायिने एकाकिनी भूमरूपा निर्द्वैता द्वैतवर्जिता ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कैलह्रीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं श्रीमनदावस्तावृता ब्रह्मात्मैश्वरूपिणे हृदि ब्राह्मणी ब्रह्मी ब्रह्मानन्दफलप्रिया ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कैलह्रीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं श्रीं आशारुभावरो सेना बाबा बाबुर्जिता सुकारज्जा सुभग्रे सुना सुलभागदे ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कैलह्रीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं श्रीं राजराजेश्वरी राजधानी राजलुभा राजगुरुभारतवेशदानजाश्रिताः ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कैलह्रीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं श्रीं राज्यलक्ष्मी कोसनाथ राजतरंगवनेश्वरी साम्राज्यदायिनी सत्संधा सकलमेखला ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कैलह्रीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं श्रीं दीक्षिताधीश्वरनेश्वरलोकसंग्रहे सर्वार्थात्रे सावित्री सच्चिदानंद स्वरूपिणे ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कैलह्रीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं श्रीं देशकालावर्चन्ना सर्गाश्रमोहने सरस्वती शास्त्रमयी गुहाम्बागुरूपिणे ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कैलह्रीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं श्रीं सर्वोपाधिर्मुक्ता सदा सुभद्रता साम्प्रदायिस्वरी सत्ये गुरुमनरूपिणे ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कैलह्रीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं श्रीं कुलोत्तीर्णमघारज्जा मायावधूदेवे गुणाम्बाहुघारज्जा कोमलाङ्कुरुप्रिया ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कैलह्रीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं श्रीं स्वतन्त्रा स्वतन्त्रेशी दक्षिणामृतरूपिणे सरकासमरज्जा सुविज्ञानप्रदायिने ओम क्लीं ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कैलह्रीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं श्रीं चित्कलानतिलका प्रमुरूपापरिङ्करे नामवाराणि प्रधानदिचारणेश्वरे ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कैलह्रीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं श्रीमित्याजिष्ठानामुक्तामुक्तिरुमणे लास्यप्रियालघिरेलसारम्भादवन्ता ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कैलह्रीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं श्रीं बाबदामस्तारुपवानधवानला दौर्भाग्य दुर्भातुला चरित्वान्द्रविप्रभा ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कैलह्रीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं श्रीं अज्ञां चन्द्रिकाभुक्तचित्तकीकनाग्रह रोगभरतम्बुली मूर्छितार्कुटार्गा ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कैलह्रीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं श्री महेश्वरी महाकाली महाग्रास महासना अपर्णा चंडिका चंडमुंडा सरुणशोधिनी ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कैलह्रीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं श्रीं क्षराक्षरात्मका सुरलोकिसुधारिणी त्रिवर्गधात्री शुभगात्री त्रिनात्मका ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कैलह्रीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं श्रीं सर्गावृतासुताजपाकृतिः ओजवती चुद्धराज्ञुपापरिवर्ता ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कैलह्रीं क्लीं सकलरीं सौः सकलह्रीं श्रीं दुराराध्यादुरादर्शावली कुसुमप्रिया माती मेरलिया मंदार कुसुमप्रिया ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कैलह्रीं क्लीं सकलरीं सौः सकलह्रीं श्रीं विराराध्या विराट रूपावृता मुस्लिमके प्रत्यग्रूपा पराकसा प्राणदा प्राणरूपिणी ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कैलह्रीं क्लीं सकलरीं सौः सकलह्रीं श्रीं मार्ताण्ड भैरवारज्जामुद्रिणे सत्राजुदोः
त्रिपुरेशी जयश्रेणास्त्रेण परापरा ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कैलरीं क्लीं अस करणीं सौः सकलरीं श्रीं सच्चिज्ञानदुर्वा समरस्वरायण कमर्दिनी कलामलः कमदु कामरूपिणे ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कैलरीं क्लीं अस करणीं सौः सकलरीं श्रीं कलानदिका विकलारसज्ञानस्वमतिः पुष्टापुरातनापुज्जापुष्करापुष्करेष्णा ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कैलरीं क्लीं अस करणीं सौः सकल ह्रीं त्रीं परं ज्योति परं नम परमाणु परात्परा भासस्ता वसुंधरी प्रमंत्रिभेद्रे ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कैलरीं क्लीं अस करणीं सौः सकल ह्रीं त्रीं मूर्तामूर्तानि चतुर्था मृमाण संस्का सत्यव्रता चुर्मा सर्वान्द्रियमणिषिते ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कैलरीं क्लीं अस करणीं सौः सकल ह्रीं त्रीं ब्रह्मणे ब्रह्मचरिणी पूर्वभावधार्चिता प्रसिद्धिर्मण्णाख्या प्रतिष्ठा प्रणाकृते ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कैलरीं क्लीं अस करणीं सौः सकल ह्रीं त्रीं प्राणेश्वरी प्राणधात्री वंचासिद्वेणुर्मणे विश्वं क्लाव्यक्तस्था विनिमातव्यत्रसोः ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कैलरीं क्लीं अस करणीं सौः सकल ह्रीं श्रीं मुकुन्दामुक्तिनिलयामूलवे किरूरुमणे भवज्ञावरोक्तिने भवचक्रप्रवर्तने ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कैलरीं क्लीं अस करणीं सौः सकल ह्रीं श्रीं चन्दसारा सहस्रसारा मन्त्रसारा धरोधरी उदारगुरुतरतमा वैवावरणरूपिणे ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कैलरीं क्लीं अस करणीं सौः सकल ह्रीं श्रीं जन्ममृता जन्ममूर्तिजरातुत्ताजनविश्रान्तायिनी सर्वमनुष्ठाञ्चादिता कलात्मका ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कैलरीं क्लीं अस करणीं सौः सकल ह्रीं श्रीं गम्भीरगणान्तस्था गिरिवता गणलोलभा कल्पनारेधाकस्था कान्ता कान्तार्थविग्रह ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कैलरीं क्लीं अस करणीं सौः सकल ह्रीं श्रीं कार्यकारणनिर्भक्ता कमकेलितरङ्गदा गणत्कनकधाडङ्गालेनाग्रधारणे ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कैलरीं क्लीं अस करणीं सौः सकल ह्रीं श्रीं मजाट्यविनिर्मुक्ता मुक्ताट्यपटुसाधने अन्तर्मसभारज्यावघिरमसुदुर्भा ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कैलरीं क्लीं अस करणीं सौः सकल ह्रीं श्रीं त्रित्रिवक्ल्यातस्तात्रुमालने हिरावायालम्बा सत्वारमासुता स्मृते ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कैलरीं क्लीं अस करणीं सौः सकल ह्रीं श्रीं संसारमग्निर्मग्ना समुत्तरणपणिधा यज्ञप्रिया किणिदिजमानस्वरूपिणे ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कैलरीं क्लीं अस करणीं सौः सकल ह्रीं श्रीं धर्माधराधनाध्यक्षाधनदान्योर्धने विप्रप्रिया विप्ररूपा विश्वभ्रमणकारिणे ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कैलरीं क्लीं अस करणीं सौः सकल ह्रीं श्रीं विश्वग्रासा विद्रमा वैष्णवीष्णुरूपिणे अयोनिर्यो निलया कुटस्था गुरुरूपिणे ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कैलरीं क्लीं अस करणीं सौः सकल ह्रीं श्रीं वीरगोष्ठी प्रिया वीरणेश्वरीमीयानरूपिणे विज्ञानकल्लाकल्या विदग्धाविन्दवासना ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कैलरीं क्लीं अस करणीं सौः सकल ह्रीं श्रीं तत्त्वादिघातत्वमे तत्त्वमर्थस्वरूपिणे सावगान प्रिया सुम्या सदा सुकुटुम्बने ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कैलरीं क्लीं अस करणीं सौः सकल ह्रीं श्रीं सव्यामर्गस्था सर्वावधिनिवारणे स्वस्सा स्वभावधराधिराधिरसमच्चिता ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कैलरीं क्लीं अस करणीं सौः सकल ह्रीं श्रीं चितिनाडसमारज्या चितिर्गुस्मप्रिया सदोदिता सदा दुष्टातृणादिचवाट्ला ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कैलरीं क्लीं अस करणीं सौः सकल ह्रीं श्रीं दक्षिणाधिष्ठारज्यारस्मेर्गमजा कौलिनी केवलार्का केवल्यपत्तायिने ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कैलरीं क्लीं अस करणीं सौः सकल ह्रीं श्रीं स्तोत्रप्रिया सुतवदे सुस्वस्विभा मनस्विनी मानवती महेशि मंगलाकृते ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कैलरीं क्लीं अस करणीं सौः सकल ह्रीं श्रीं सुमधा जगद्धात्री विशालाक्षी विराङ्गिनी प्रकल्पा परमोदरा मनोमयी ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कैलह्रीं क्लीं अस करणीं सौः सकल ह्रीं श्रीं व्योमकेश्वरी वमकेश्वरे पंचैक्यप्रिया पंचपड़त पंचादिसायिने ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कैलरीं क्लीं अस करणीं सौः सकल ह्रीं श्रीं पंचमी पंचभूतिषि पंचक्षोपचारिणे शाश्वती शास्त्रीश्वर्याश्रमदास्य मोहने ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं कैलरीं क्लीं अस करणीं सौः सकल ह्रीं श्रीं धराधरसुता धन्या
धर्मणि धर्मूर्तिनि लोकातीता गुणातीता सर्वातीता समात्मकः ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं वत्सकरणीं सौः सकलनीं श्रीमन्तु कुसुमृक्षाबालालीलाविनोदिनी सुमङ्गले सुकरे सुवेशाढ्यासुवासिनी ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं वत्सकरणीं सौः सकलनीं श्रीं सुवासिनक्षमृता सुमना सुतमनसा विन्तर्पणसन्तुष्टा पूर्वजा त्रिपुराम्बिका ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं वत्सकरणीं सौः सकला ह्रीं श्रीं दशमुद्रा समारज्या त्रिपुरा श्रीवसंकरी ज्ञानमुद्रा ज्ञानगम्या ज्ञानाख्ये स्वरूपिणी ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं वत्सकरणीं सौः सकलनीं श्रीं योर्मुद्रा त्रिगणेशी त्रिगणाम्बा त्रिगुणगा अनघा अद्भुत चरित्रा वाञ्छितार्थ प्रदायिनी ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं वत्सकरणीं सौः सकला ह्रीं श्रीं अभ्यास ज्ञाता षडत्वात् रूपिणी अभ्यास ज्ञानमूर्तिर्ज्ञानदान्तिका ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं वत्सकरणीं सौः सकलनीं श्रीं अबालगुप्ता सर्वाणुलंसहस्रः श्रीचक्रराजल्या श्रीमित्रपुरसुन्दरी ओम ऐं ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं वत्सकरणीं सौः सकला ह्रीं श्रीं श्री शिवा शिवशक्तिये गुरुमणि ललिताम्बिका ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं वत्सकरणीं सौः सकलानीं श्रीं श्री शिवा शिवशक्तिये गुरुमणि ललिताम्बिका।